हमनी भक्त हईसन त मंगनी के भगवान के खियाई ले सन ओही में से तनी सा प्रसादी हो। आनंद आनंद बा। तू ऐसा ना गाना गावे के चाहत ना ना हमनी के गाइले सन जे पियावा सीमान से अनहार भइले आई आ देवर तनी देहिया पर डाल दर जाई। वाह वाह हमनी के रसला नु गाना गाइले सन। अच्छा। आई निचोड़ देता रे सन ली पुदीना बताओ रे भगवान भगवान ये पुदीना खइहन ना भगवान हुए भगवान हमें लइका हुए ली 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 करतर समय के भाई ये मांग गांजा भांग ई बात बा। तो बिहार में बंदी नहीं खे हां हां तो बंदी बढ़ले बा तो ये न दुगो बाजे पूरा पूरा बिहार के ये दुगो चला ना कटारी। प्रणाम भैया। अरे प्रणाम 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 बाबू का हाल हो? ए ठीक बा। ए बड़ा टीका चरण कइले बड़ा हो। हाँ बाबू पूजा पाठ तो हमनी के दिनचर्या में शामिल है। अच्छा केकर पूजा भइला? महादेव के। अच्छा ये टीका तो बड़ा भयंकर लागता हो। तो हमनी के तो बराबर के न बा। अच्छा अच्छा हमनी के दिनचर्या में शामिल बा। अच्छा भोरे उठनी क्रियाक्रम कैनी ओकरा बाद सीधा स्नान के बाद महादेव के दर्शन अच्छा महादेव के दर्शन करी पूजन कैनी ओकरा बाद फिर अपन का भोग लागल महादेव के? हमारे तो महादेव के भोग नहीं खा जानत ना। भांग धतूर और गांजा। अच्छा तो वो चढ़ला के बाद प्रसादियो ले आइल ह। हमनी भक्त हईसन त मंगनी के अच्छा। भगवान के खियाई ले सन ओही में से तनी सा प्रसादी हो। आनंद आनंद बा। तो का प्रसादी अभी मिल गइल बा कि अभी अब मिली? वही बेरा विलम्ब ना अच्छा तो वही पूजा- बेरा पूजा वही पर भरले तौ ना बेरा? पूजा कैल अच्छा आ मंदिरवा के ठीक पीछे 5 गो समाज बैठल बा अच्छा प्रसाद लिया गइल आनंदे आनंद ह। तो खाली प्रसादी ले आइल कि अवरी जौन चढ़ल भोग वो ले आइल? उहे नु प्रसादी बुरी अच्छा अच्छा का कौन? करलो मैं बताइनी है ना का चीज? गांजा भांग आ, समय के बाद ये मांग गांजा भांग। ई बात बा। तो बिहार में बंदी नहीं खे हाँ हाँ तो बंदी बढ़ले बा तो ये न दुगो बाजे पूरा पूरा बिहार के ये दुगो चलावता। तो पीछे चोरा के मिल जाता है ना? है ना हमनी वो सब चोरी चमारी थोड़े करे हाँ खुलिया महादेव के चढ़ैनी महादेव से लेहनी होने बात खोत आ कहीं पुलिस पकड़ लेलस तब तो भेंट कहाँ हुई? ना भेंट हुई? तो हमनी के भक्त महादेव को सुनू भक्त हो जाए सब पते ना लगी। अब मान लो जो करिया चश्मा बा हाँ शीशा जा तरह हमारा आँख लोग है हाँ ए मर्द तो हीरो लगता रहो। आँखवा लोग तक ना ना का पुलिस पकड़ी है सब लगा देबो के बा। हाँ। सारा व्यवस्था एकदम चकाचक देख लो तनी मनी घबराला तो कबो कबो स्टाइल में गलती हो जाला। हाँ। हाँ। और सुनावा और सब सही बा भैया। ए भैया सुनो आ तहार गानवा आवे वाला रहे ओकर का भाई? गाना के का कहले बड़ा मर्द है गाना तो हम गा देनी और रिलीजो करा ले लेकिन इतना गंदा गाना गावो तारे ससरवा कि हमार तो मोने भी नहीं गइल बा। ए पुदीना वाला गाना। ए भाई ई तो बात हम सुननी हो हम तो उ लोग खोजत तनी अच्छा आज ये भेटा जाइलो नु पटक के छतिया पर चढ़ जाए ई बात बा। ते तोरा कुबत बजे हमर महादेव के ते स्वाद बदल देबे। महादेव हमार कौन जी खाले गांजा भांग धतूर सारा पुदीना कहाँ से ढूक गइल जी? तो पुदीनो खियावत तारे सो गाना में। हाँ तो महादेव से हम कहत नहीं हाँ अच्छा हमारा भेटा जास उनका फटिया तूर दे। तो ये गौवा के ई सब गायक बड़ा से उहे गावत तारे। लेकिन ये कोनो गाना नहीं खेमे यदि कुछ गा दिए सन हाँ तो भगवान पुदीना खाले अब कहत तारे से गाना में तो का कहल? आ ई लो सिखाई महादेव के रे तो कनी के बुझाते नहीं कनी के बाप बाप कौन ची दादा परदादा के पहले के न हो महादेव हाँ तो खाद जन चले तो तहनी के बुता हो गेल उनका सवाल बदल देबो चुतिया बारे सनी। अब तो बंगलिनिया पुदीना ये बाबा लोग के गाना आवता का कहले बड़ा पूरा भोजपुरी में अश्लीलता फैला देले बड़ा। यही से तो हम नहीं गावत। अब बताओ भगवान के ई पुदीना चढ़ा दे तरसन कहतर से ले ला पुदीना भगवान के। हाँ लीली पुदीना बताओ रे भगवान भगवान के पुदीना खइहन ना भगवान हुए भगवान हमें लड़का हुए लीली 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 अब करतर बताओ। सर एकनी पर सोच नहीं जाके हम कोटवा में केस कर दी। तो तू ऐसा ना गाना गावे के चाहत? ना ना हमनी के गाइले सन जे पियावा सीमान से अनहार भइले आई आ देवर तनी देहिया पर डाल दर जाई। वाह वाह हमनी के रसला नु गाना गाइले सन अच्छा। आई निचोड़ देता रे सन। तो गानवा कहिया रिलीज करबो? हम ओकरे इंतजार में बानी। अब जे देखो सुनी। माहौल बदलल बा अश्लीलता के खिलाफ जनता के माहौल बदलल बा। अश्लीलता जब बंद हो जाई तो फिर से हमनी खानी बढ़िया गाना गावे वाला लोकगीत गावे वाला लोग के समय आई और वही समय में एंट्री मारे के बा
एकदम हिला देबो के बा। तो अभी तो बढ़िया का गाना शुरू करब तो थोड़ा अश्लीलता कम अभी होई। नहीं खेनु कम भइल यार, का कम भइल बा? मान लो जो कहल कौन पुदीना पुदीना, तेमे जो कहले बाड़े सन केना पुदीना आ अश्लीलता के खिलाफ बा। हाँ, ऐसे अश्लील कुछ होला? हाँ, कौन जी के साउंड का कहले बड़ा? गाना हम गाएम जान लो। एगो तो फोन बार बार करे तरह से हमरा केकर फोन आवता? ये सुमितवा ह। तो अब जौन बा गाना हम गाएब, ठीक, ई सावन बीतता न। हाँ। अगला सावन में हमार गाना बबू आ जाए। सुनो था ना तनी दबा के शेयर करिए सन, एकदम जरूर। क्योंकि डिजिटल जमाना बा। हाँ, और डिजिटल जमाना में अगर हम मान लो कोनो कलाकार के सहयोग करे के बा हाँ, तो कुछ थोड़े चलावे के बा, ना नारा थोड़े लगावे के बा। एकदम ना। खाली शेयर के बटन बा उ टिप दी, लाइक के बटन बा उ टिप दी, आ सब्सक्राइब के बटन बा उ टिप दी। हाँ। आ फेसबुक आ इंस्टाग्राम पर अगर देखत तनी तो FOLL हाँ, OW फॉलो, अच्छा। फॉलो दबा दी, एकदम सपोर्टो हो गई। आज सुनो ना भैया, तार जब गाना आई नु हम खूब फॉलो कराएम आ शेयर भी करेम। आ पता बा अपना यार सन से फेसबुक पर पोस्ट भी कराएम। तो तू तो एंग फेमस बाड़ो और फेमस हो जाइबो। तो हमू तारा के फ्री में ना ई सब कराएम, हाँ। हमू तारा के एगो बदला में सामान देम, काची तार बियाह करा दे। अरे वाह! ठीक बा, जाता रहो जा।